जेजूची शेतांत धन्यान बरें बी वंपलेली आणि दुस्मनान नेर वंपलेली प्रवादी ओपार आज शिसांचे विनतीक लागून तो विवरून सांगता. अप्रूप तरान जेजून विवरली ओपार शीदा आणि स्पष्ट असून विवरणाक विवरण गरज दिसना. हे ओपारींत आणि ताच्या विवरणांत मनशा पुता आणि देवसारामध्ये, बऱ्या आणि वाईटामध्ये, सर्गींच्या राजाच्या भुरग्यामध्ये आणि देवसाराचे पिळगेमध्ये, नीतिवंत आणि खोट्यामध्ये निरंतर झुज व जटापटी व विरोध पण चलून उंच आसचे दिसून येता. तरी मनशा पूत संपूर्ण तरान वाईटाचेर अधिकार आटापता. देवाच्या राजांत वाईटाक खोटेपणाक आणि पातकाक वडतल्यांक बिलकुल अवकाश ना. कित्याक राजा विरोध काम करतात ती राजाचें बरेपण राजाच्या सांद्यांक मेळचें आडायतात. मनशा पूत शेवटाच्या दिसांनी असल्या विरोध संपूर्ण जैत आपणायतलो आणि तांचो नाश करतलो म्हणलें सुवार्थेंतली ओपार आणि तिचें विवरण शिकोवन दिता. राजाच्या भुरग्यांची विंचोवन वाट आणि चाल सुवार्ता आज स्पष्ट करता. सारकें पळयल्यार हांगासर सुरवेर तावन शेवट पर्यंत सगळें मांडून हाडचें मनशा पुतानच. देखून पयल्यान पयलें मनशा पुताचे शिकोवणे प्रमाणे ताच्या पाटलाव्यांनी जिवीत मांडून हाडच्याक आणि वाईटा विरोध झुजच्याक ताची ओपार एक जागवणे बरीत उलो.